दूगो शादी भइला के बाद सर एगो दिल्ली से बेलसपुरी मेहरारू के लेके आ गाँव समाज से। अब जाके पूछलिए 3 उसका शादी है, उसका 3। किसका 3 शादी है? मेरा बाप का 3 शादी है, पहला मैं हूँ। 3 शादी है। पहले पंचायत में आएंगे हमारे ससुर कहता कि तुम्हारे जैसे मैं 50 बीबिया रखता हूँ। बताइए वो ससुर हूँ। अब 12-1 बजे रात का हमारा घर में बीग दलस, अब बीग के भाग गए। दामाद हमार दामाद अरे वह साल भर के लड़का के पोस पाल के बड़ा कइल पाल के कइले बनी। मुआ दहल हाँ। मुआइला के बाद अपना भौजाई से शादी रचा ललन। और बाप हमार बाप ठीक बा। उनकरा देह से 2 लड़का भइल सन। 2 लड़का, एगो लड़का एगो लड़की। जब भइल स तो उनकरा माने हमार नानी में के पुष्पल के बड़ा कह दली। 14 साल के जब हम गईनी तो हमारा नानी से झगड़ा झुगड़ी लेके गइलन। तो हमारा मातारी के जिंदे में प्यार लोग के भई रहे। सच्चाई सर इहे बा कि जब मतारी होके अपना बेटी के रहुआ अपना सामने जब गलत काम करवावतनी। के गलत काम कर? हमार सास। जब हम गईनी तो 8 दिन के बाद हमरा सुने के मिल गल कि घर में आके आदमी इनके साथ गलत संबंध करत रहे। तो पापा मर गइलन, बड़का पापा। आने हमार मतारी के मुआ दहलन हमार बाप। हाँ। अब दोनों जना के का भेल, सोचलस कि ई तो मरिए गइल, आई ने मरिए गइल। तो दोनों घर में आपस में शादी करलन सन। मतलब और बाप हमार बड़की माई और बड़की माई हाँ शादी कर माने बड़की माई न लगी। हाँ, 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 अब बड़की पापा के बड़की माई न लगी। हाँ। शादी रचा लहन सन। और बाप शादी रचा लले। हमार शादी रचल। तो हमार बाप को माने शादी काहे खातिर होला? शादी ये न लगे भाई हमारे एगो लड़का बात एकर परवरिश होई जिंदगी भर। बिल्कुल बिल्कुल। की रंगरलिया मना के हमरा के रोड पर लियावे के खतरा। रंगरलिया मनावत रहे? हमार बाप रंगरलिया मनावत रहे, आज तक भी रंगरलिया ही मनावता है। और बाप हाँ का रोड नाम बा बाप के? अशोक प्रसाद। अशोक प्रसाद। हाँ 5 दिन से जी गइल बानी। 5 दिन से सारा टोला मोहल्ला जी लोग जानता दर हेने होने हितई पिरतई लोग के घर में, पास पड़ोसी के घर में रहता नहीं। लेकिन एको टीम हमरा के घर में घुसे लो नहीं खदेत। उसका 3 शादी है सर। मेरा किसका? बाप का? बाप का 3 शादी? 3 शादी है। उन लोग का धंधा उसका हो गया धंधा वही है सर। ससुर का धंधा मतारी के साथे सर ताला मार लेता, ढीलेर ले भगा बानी, देता। बर्तन धोले बानी, नेरुआ रुआ पतई उतई जहाँ तहाँ हमरा मतलब से के माई करवा माई ले के? कौनो कसर नहीं के छोड़ले रुआ। गांव समझ से जाके पूछक तनी पीठ में जब मारी नू तो छिमटी काटे में तो रोएम तो बहु रोए ना दी कही जे लोग सुन ली बाहरी के लोग। उ सौतेली मतारी नहीं है, उ कसाई नहीं है। वैसन मतारी भगवान किसी को ना दे। देखी मम्मी जी सांप भी अपना बच्चा के ना डसेला और वो अपने बच्चा के डसता। मतलब कि पति पत्नी आज सड़क पर भटकता एगो बाप के चलते। वो बाप के चलते आज एगो बेटा अपना पत्नी के लेके सड़क पर भटकता। 5 बार पंचायती भइला के बाद भी ए बेटा के न्याय ना मिलल, ए पतोह के न्याय ना मिलल और बेटा पतोह के घर से धक्का मार के निकाल दियल गईल। आज वो बाप जौन बाप अपना बेटा के पैदा कैलस उहे बाप कहता कि बेटा हमार नाजायज औलाद बा। नानी रुआ तो बड़ा मेहनत कोई 1 साल के बबुआ के रुआ घरे पहुँचा गए और दामाद। हाँ पहुँचा गए हमार दामाद। जे हल्लो भोगत रह भोगावत रह। आज तक ले हम दामाद के ना जननी जे 10 गो रुपया हमरा नाती के हाथ में दे देस, जे हमार नाती एगो बिस्कुट खा के रहो। आ हम सब अपना बेटा भतार के कमीनी से पोस के पाल के जवान क के आए बड़ा नाती बियाह शादी क के एगो बहू लेके दुनिया भटकता रे। इनकरा कौनो शरण नइखे मिलत जे केकरा लगे जाई या केकरा लगे रही। हमरा के ले फिरता जे नानी तू ही हमरा खातिर बारू। अब हम कहाँ जाए? तो हम बाबू के पीछे घूमतानी। ओहू जी जाइले एहू जी ले आइले। काल रोए लगलन 5 में दाढ़ी धरतानी मुँह धरतानी जे बाबू तू मत रोह, तू रोब तो हम यही जी रह जाए। हमार जीवन के टुकड़ा तू बाड़ो। हम पोसनी अपना बेटा खानी। हमार बेटा आज ले कुछ ना कहलन जे माई तू काहे ऐसा काम करत तारू। हम रख लेबन। आ जे पैदा कइल तो उ निश्चित हो गइल, ओकरा कुछो नहीं खे देवे लेवे के। बेईमानी के धन कहीं ना होई, उ भोगे ना पहिया। जे हमार बेटी के खा गइल ओकरो के खा जास तो बढ़िया हो। के खा गइल ओरा बेटी के? हमार दामाद खोलस, उहे मुँह औलस। कैसे काहे भौजाई के चक्कर में रहे। जिंदगी में हमरा बेटी के भौजाई के चक्कर में रहे जे हमरा बेटी के मुँह दलस जान के। आ ओकरा से बियाह करे खातिर जे जल्दी मरो जे हम बियाह कली। कौनो सुख हमार बेटी ना पौलस। हम अभी कुछ देले ना रहनी। इहे एगो बाबू भई रहले। कितना साल के रहले तोरा बेटी? साल भर के ही रहलन। तोरा बेटी के मुँह दल जवान जब हो गल हन
त आयल तो हमरा से गाली गलौज कह के अब नाती लेके चल गई। जब भी कमा ओकरा के भर ले गल हन, दे ले गल हन, ले गल हन। अब एगो परिवार आयल तो परिवार के 9 गो छुदरम घाट लगा के निकाल दिले से घर में से। अब तू लेके जहाँ मन करे तहाँ जात रह। अशोक प्रसाद हमार पिताजी हैं। तब 1 साल के हम रहनी तो हमार पिताजी हमारा माई के मुआ दहलन आ भौजाई के मतलब भौजाई से शादी रचा लहलन। शादी रचा के आ उनके साथ रंगोलियाँ मनावतारन। आज हम रोड पर हमरा के लिए आता हलन के रोड मतलब शादी ब्याह देखी पप्पे जी हमारे कोइले पानी पैसा कमा के मन हम पैसा देते गनी तो शादी ब्याह एक बार कहता नहीं पापा जी कोइले बानी, एक बाली कहता नहीं कि बाप हमारा रंगरेलिया मना होता है, खाली कहते हैं कि पापा जी हमारे कोइले बानी। तो दोनों में तो अंतर हो गई। अब देखें हाँ अच्छा ये बताई हाँ कहे के मतलब कि गुस्सा जब होता तो आदमी कहेबे करी। घर में घुसे तक नहीं दे। राउर बाप और मैभा माई और सौतेला भाई बहन केहू घर में घुसे नहीं केहू ने के घुसे सौतेला भाई और सौतेला मतारी बाप तो कहत रंगे हमरा लगे अभी तो कुछ नहीं खे। काहे के सबसे पहले बाप का कहले बारन कि जन भौजाई बिया प्रेमिका से कहल ओकरे नामे जमीन रजिस्ट्री कर देले बनू घर के। ये हमार परिवार देख लली, उहे परिवार देखली हमरा के बोलैली, हम उहे घर में सलाह लहनी, हम समझमली। उहे झगड़ा के घर उहे ह कि वही के चलते आज सौतेली बहन की प्रेम संग के चक्कर में आज हम घर से जनलस लोग माने रउरा बता देनी कि रउरा घर में बता देनी कि जौन रउर सौतेली बहन के जौन प्रेम प्रसंग रहे रउरा बता देनी अपना माईबा माई से। हाँ माई से बता देनी। हम बतावनी ना पहले भाई के लगे फोन करनी कि भाई ऐसा सौतेला भाई के लगे सौतेला भाई के मोतिहारी में रह के पढ़त रहे। आ बाप बेटा हमनी के कमात रहनी सन, पापा हमारे पापा जी कमात रहनी, वो बड़ा घरऊ ना रहनी। वो शादी करके 8-10 दिन के बाद हमारे पापा जी चल गई। कहनी जे चलो शादी ब्याह कैले बार 2 महीने 1 महीना के बाद मैंने वो बहुत पहले चल गई, वहाँ के कुछ मालूम नहीं थी। तो जब 2 महीना के बाद हम गई 3 महीना के बाद तब हम गई तो समझा के गई। तो पहले ओकरा लगे फोन करनी जे हमरा से ऐसा ऐसा बात बा बाबू है सुने के मिलता। घर तू मोतिहारी में रहेला तो घरे दुआर आवेला तो कोनो समाज में कोनो बात चाहे घर के परिवार लोग के ना समझावेला कोनो भी बात ऐसे होके तो कहत रहन जे तू झूठ मूठ के आरोप लगावता रह हई लगावता रह। जब घर में पता लग गई तो गाँव में एगो जान तनी का बवाल उठल कि बोरिंग चलावे ना सब घर में घुसे आयल सन। जब भी हम समझावे के कोशिश करनी मतारी के ले जाके छत पर, लेकिन हमारा मतारी समझलस ना। आज उहे जर ह झगड़ा के दूसरा कोई जर ना। आज हमने के रोड पर बानी सन गमी हो जाए तो हम फोन कमी कि पापा जी गेट नहीं खोलत रह परिवार गेट खोलवाई भीतर से ताला बंद कर ले बड़ी। तो हमार ससुर डायरेक्ट कहतनी कि ओमे तहार हक नहीं खे। तो ई बताई तो हम ससुर से कमी कि हमार हक नहीं खे। तो ई बताई हम कहाँ से आइल बनी, हम अपने से तो आइल बनी ना, रउआ हमारा बाप से मांग के लिए आइल बनी तब न हम आइल बनी। तो हमार हक काहे नहीं खे। तो कहतनी कि हम ओजा नहीं खे, हम तारा के बाद में कह के देम बना के। हाँ तो हम कह कि तबले हम कहाँ रही, रोड पर रही आ तो तू कहीं रह ओकर भागी हम नहीं खी। हमार ससुर कहतनी बताई एबार हम के कर इज्जत हई। एबार वो अपना बेटी के अपना औरत के जो रास्ता बुझाता तो रास्ता चलावतनी। आ एबार हमरो के वही रास्ता चलावल चाहतनी तो हम चलेम ना चलेम। पहला मैं हूँ, दूसरा मम्मी से मतलब मैं हूँ। आज जब मेरी माँ मर गई तो दूसरा भौजाई से किया। भौजाई के रहते हुए भी एक बिलसपुरी मेहरारू से लेकर आया दिल्ली से, जो यहाँ से चल। कौन लेके आया दिल्ली से? मेरा बाप। मतलब तीसरा 3 शादी है। बताई दूसरो शादी भी कलस। ओकरा देश एगो हमो रहनी, एगो सौतेलो बेटे रहे, एगो बेटियों आ गई। जब भी तो चला तीसरा बिलसपुरी के लिए याद आल उस घर में जाकर वह समाज से पूछ सकता नहीं। वो जगिया 3 गो शादी के वो अपना बेटी के गलत काम एगो लड़का रहे। हम खुलियाम देख ले बानी सर। बरंडा के लाइट बंद करके बरंडा में चौकी रहे, वो टीवी वाला घर में रहली। हम अपना घर में से टेबुल पर खात रहनी एक कुर्सी लगा के। तो हम आईनी एक घर में तो सीरियल देखत रही। हमारे साथ चश्मा लगा के आमने सामने हमारे सास बैठल बड़ी। हम कहनी कि मम्मी जी देखी क्या करता नहीं बबी। चुप हमारा के गाली गलौज देवे लगनी, बोले लगनी कुछ ना। ओकरा बिहाने भइले हमरा के फांसी लगावे के कोशिश कइनी। माने रउआ देख ले रहनी, सब चीज देख ले रहनी। माने कि राउर सास ओ जी रहली और राउर सास के सामने ही चलत रहे। हां आ दिनों के उहे धंधा, रातों के उहे धंधा। माने घर मतलब उ ना बुझाव कि घर हमरो से का बताई कि अब रउआ से हम बता नहीं सर। ऐसा वो लोग के धंधा बा कि हमरा कहे में भी शर्म लागता, पर वो लोग के करे में शर्म नहीं लागत।
वो लोग के करे में शर्म नहीं। तो आ, हम यहाँ तक ये ले रात चलस के लोग देखनी एहू तो आदमी यहाँ हम पे करी, सुनी ना, अमल तो हम कैलस सुबह कहनी कि बात से रुआ तो मिलाई ये कि बात का- से हम कहाँ तक ले बताई चाहतारी? हम पागल बानी कि हमरा समझ में नहीं करावल आवत चाहतारी? कि इहो जौन हम धंधा करतानी जौन काम करतानी तो ये पर इहो उतर जाओ। हम पागल बानी। देखी राम से दिन ना जाई तो गुलाम से ना जाई।